में ऊ दिल तोड़ल बीच में ऊ दिल तोड़ल गाम वाली भाई रे। बीच में ऊ दिल तोड़ल गाम वाली भाई रे। डीजे वाला से बात करई छे हमरा से नुका के, हमरा से नुका के। हम डीजे वाला से बात करई छे हमरा से नुका के। बीच में ऊ दिल तोड़ल बीच में ऊ दिल तोड़ल गाम वाली भाई रे। बीच में ऊ दिल तोड़ल गाम वाली भाई रे। म्यूजिक बाय डीजे उमेश शुक्रिपुर बाजार। म्यूजिक बाय डीजे उमेश शुक्रिपुर। कोन जीवया अब हम ओकर बिना रही के। कोन जीवया अब हम ओकर बिना रही के। चल गेल अब ऊ हमारा भाई रे छोड़ के। कोन जीवया अब हम ओकर बिना रही के। कोन जीवया अब हम ओकरा बिना रही के। डीजे वाला से बात करई छे हमरा से नुका के, हमरा से नुका के। हम डीजे वाला से बात करई छे हमरा से नुका के। बीच में ऊ दिल तोड़ल बीच में ऊ दिल तोड़ल गाम वाली भाई रे। बीच में ऊ दिल तोड़ल गाम वाली भाई रे। गाम वाली भाई रे। शुक्रिपुर बाजार। राइटर आशीष के ऊ मान लेलकै बात हो। राइटर आशीष के ऊ मान लेलकै बात हो। कोना जीवया अब हम मर जेबया अब हो। राइटर आशीष के ऊ मान लेलकै बात हो। कोना जीवया अब हम मर जेबया अब हो। मर जेबया अब हो। डीजे वाला से बात करई छे हमरा से नुका के, हमरा से नुका के। हम डीजे वाला से बात करई छे छोरिया हमरा नुका के। बीच में ऊ दिल तोड़ल बीच में ऊ दिल तोड़ल गाम वाली भाई रे। बीच में ऊ दिल तोड़ल गाम वाली भाई रे। डीजे वाला से बात करई छे हमरा से नुका के। बीच में ऊ दिल तोड़ल बीच